बताओ ना कोबी के गुल बनियो भी लगनी ना हमरा लागत कि भर गांव के आदमी पूजा पाठ कर ल से जल ढार लेलो से आदमी ताकते बेटा कि अबै ना ठीबे ना करे कौन सुना हो गुल बाजार में भी बाकी बाटे ना बाजार सब हो गुले से थोड़े बाकी हम बाजार अथी ना करम आ कहलन कि जतना सब सामान बहुए केरा अमरूद है ककाला सरकन उ सब छोड़ी बस ले में निकले बैर ले बनी बेलपत्र ले बनी जौ ले बनी तारा के आहू का दतुरा भंगे ले भातू तो भारबा के कसहु चाहे न तो हम क्या करे रहे ले भागो बा ढेर बाबा के भाग जट भी है जा चौनी बरोबर बुला गुने के लोग हम गोड़ लगा नहीं हो अरे चलो हम आत्मा से तारे का आशीर्वाद दे बनी खुश रह देखा शंकर जी के तो मैंने सालों साल बियाह होला मन करला कि हम एक साल बियाह करी मेरे से काहे के देखो तनी ढेर शंकर जी के भाग्य चढ़े हो जाए तुमका बियाह करे जाए एने ओने चल जाए बारात लेके चुप रही मां ठीक कोले बानी काली चढ़ी त चाहे खातिर सबाइल बाटे मेरे कोहला महीना के कौन बियाह है खातिर रख ओइसन कोनो बात नहीं के देखो तनी गली में इतना मेरे ने कि हमारा आवाज सुन के पहले मन को तात रहे कि अब हम जल ढार लेते हैं उतना देर लगोइले रहे ला है सामान ला पहले हनु और नहा धो के एकदम हम नहा के भोला बाबा के बाराती हमरा जाए के शेरवानी हम पहन लेते अच्छा बसा भला पर औरे बैठे तुमकर बसा भला और औरे हां कौन अरे बस आप नंदी बन जाए नंदी अरे बाबा कम नंदियो बन जी त कम बात बा पगली ऐसन कह देले बाबा के नंदी बने के जाए रोरा गजी पड़ गई जा तनी हे बाबा हमरो के नंदी बना द पर अगर फिर तू जवान जेबे हम नंदी बनम तो तू नंदा तोरा बने के पड़ जाई बतावा ना हमरो मोर दर्शन बाबा ने का बताए कि तो बाजारे कोनी त हटना देरी क के गनी लेकिन कुछ का भाग जागल बता दे कहला सोमारी 16 सोमारी कोनी तबे नहीं सर मरद पहिले बानी आए शंकर जी नु बाण यार हैं कि हमनी के मेहरारू तुमरा के पूजा पाठ करते बैसन आ हर साल मर्दवा के एकदम मजा होइस दूध लावा अमृत चढ़त रहता एकदम तर भई रहता एगो हमनी के देख चढ़ाते बैसन तो जूता चढ़ाते सन गाड़ी चढ़ाते सन बात चढ़ाते सन आ जबकि सब सेवा सत्कार हम नहीं करते ही जाए घर से लेके बाहर तक हम नहीं करते ही जाए आ सेवा होता उन्हों कर भाग शादी उड़ान भाई वो का हो जी अब मैंने पूजा की तैयारी बनू हां पूजा की तैयारी बात सफाम चलते तो ठीक है न रहल ओ हम साथे चली हां बे अब औरतन के झमेला में हमरा कहां लिया दरो सब औरतें न जीवित हो जा बाप जी कितना कुलबारी अपना गांव के अगल बगल गांव के कुल अपना मर्द के लेके मंदिर गोड़ ली हो हम देखनी छतवा पे गोड़ नी न तो छोड़ के देखनी हो तो हम सोचनी न कि हम अपना मर्द के साथ में लेके जाएं तो हम चली हां तो अब खड़ा रहम तो हम पूजा जब कॉलम फिर ओकरा बाद चल आइम न अरे यार हमरा बुझा लगी का वो धक्का धुकी में जेबू सब बुझा मेहरारू तो मर्द जुटिया सन हां यो सही बा लेकिन कस अपना घर कोई साथ में रहला तो निक लागेला अच्छा तो ठीक है बा चल कहबो तो तुम चल के नहा ले बनी न निहाल ले बनी अगर हाय जूता तो ना कसल जाला जूता चलो हम उतार दे अच्छा ठीक बा हां निहाल बनी 4 बजे भोरे हम नहीं आई रोज भुला जालू यार रोज हम नहीं 4 बजे भोर में हां मतलब आज शिवरात्रि रहल न तो हम सोचनी न कि आज न होइलो कि ना ना शिवरात्रि बताऊं और पहले हम नहाल नहीं की रोज 4 बजे नहीं 3:30 बजे नहालो नहीं अच्छा ठीक बा तो चली चलो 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 पूरे गौरम करुणावतारम संसारी सारम भुजगेन्द्रहार सदा वसंतम हृदय रवीन्द्रे भवम भवामि सहितं नमामि का जी दीदी हाथ ना देर लगा देनी है आवे में कल जल्दी पूजा पाठ जोड़ करके बताओ हाँ तो तू चल लू ना हमसे तो तनी घरे पर हुआ तनी लेट हो गई रही हम लेट से जान तो हम तो लेटे से पूजा पाठ कइले बानी जी लावे मियां के देरी न कर देनी सब सामान नहीं जान जाई का करे अंगा गीत न गावाला जी हां तो गाओ न तो गाई जरूर सब पुराण में तो सब को नहीं के पता पुरान बनी जा पूरा बूढ़ पुरानिया बनी जा का अब देखला हंस के मत एती करी तो का हो गेल हमार तो बूढ़ा न बनी जा ना अगर पतिया फसियाला गाओ न गंगा जमुना बालू के रेत पर शंकर जी करे निखेती
पर शंकर जी करी न खेतिया सब कोई रोपेला जीरा जमाइन शंकर जी रोपी न भंगिया सब कोई रोपेला जीरा जमाइन शंकर जी रोपी न भंगिया गंगा जमुना बालू के रेत पर शिवाजी करी न खेतिया सब कोई काटेला जीरा जमाइन शिवाजी काटी न भंगिया ओई काटेला जीरा जमाइन शिवाजी काटी न भंगी अरे आसनीर भेद रौरा सोई महादेव सब धनमा ले गइले चोर अरे आसनीर भेद रौरा सोई महादेव सब धनमा ले गइले चोर अरे धनवा में धनवा राउर बासा बैलावा उहो धनवा ले गइले चोर आहे धनवा में धनवा राउर मिरिगा के छालावा उहो धनवा ले गइले चोर अरे असनीर भेद रौरा सोई महादेव सब धनवा ले गइले चोर अरे धनवा में धनवा राउर तीर सुल डमरुआ उहो धनवा ले गइले चोर जल चढ़ा ले लू। हाँ जी हम पूजा कर ले बानी हो गई पूजा। हाँ अच्छा तो हम सोचनी कि मैं खू कले तो हेमी जल बचल बा तो चढ़ा देना तोरे संगे बचा दी। चल जगाई जगाई गीत गाई जा अरे एक लोटा पिसले बानी भंगिया हो भंगिया के करा के पियाई एक लोटा पिसले बानी भंगिया हो भंगिया के करा के पियाई देवर के पियाई ना तो गोतिन खिसियाली देवर के पियाई ना तो गोतिन खिसियाली आ पिए वाला बाबा पारा बतावा हो भंगिया के करा के पियाई पिए वाला बाबा पारा बतावा हो भंगिया के करा के पियाई एक लोटा पिसले बानी भंगिया हो भंगिया के करा के पियाई ससुर के पियाई ना तो सास खिसियाली ससुर के पियाई ना तो सास खिसियाली भसुर के पियाई ना तो गोतनी खिसियाली आ पिए वाला बाबा पारा बतावा हो भंगिया के करा के पियाई पिए वाला बाबा पारा बतावा हो भंगिया के करा के पियाई एक लोटा पिसले बानी भंगिया हो भंगिया के करा के पियाई शिवजी पियर धोती रौरा पहने के पड़ी शिवजी पियर धोती रौरा पहने के पड़ी शिवजी मिरिगा के छाला रौरा छोड़े के पड़ी शिवजी मिरिगा के छाला रौरा छोड़े के पड़ी शिवजी पूरे
जी बासा बैलवा रौरा छोड़े के पड़ी। ए दीदी चले का ना अब? हाँ बक मन था कुल ज्यादा में भी खाना पीना नहीं खैला गीत तो गा देना तो चलिए अब घर चलेंगे। मन हल्का न हो गई सांझी खाने आज मुझे दिया बारे खातिर हां सांझी का जल्दी देखो ना कोई कितना मन एकदम हल्का हो गई बैठे बैठे। पूजा पाठ हो गोल दिन के गोड़ लागली रोगो सबके सदा सुहागिन चलेंगे